ये सब बात हे। शिव जी महाराज के तय हो गे, संत मन तय करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी पार्वती नी देखे हे, न पार्वती ला शिव जी नी देखे। देख, पहिली कइसे रहिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल बड़ विचित्र हो गे। कोनो सियान मन कही, जा रे, उहाँ नेवई में छोकरी देख के आए, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कही। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब लीजिए, चाहे कथे जोरदार है, मर गया जरहा, काम बुता ल नी सके वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी देखे रहय गा, हाँ, पहिली सियानिन मन हे नी, सियानिन मन के समय में लड़की लड़का देखी देखा नी हो रहा तो वो दूल्हा मेछर्रा हे, मड़वा हे, तेला नी देखी। तब वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी जाने मेछर्रा हे, मड़वा हे तेला। हव, वहाँ चार प्रकार के होथे मेछा। एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली थलकुलिया में चाहा पिए नी, कांस के माली में, त पहिली भोग ला मेछा ह लगाए। उही आधा बांच जाए तेला घरवाली दे, ए दे वो पी ले कथे, टार तो लरबटाइल पीबो, तमाशा कराथे। कइसे? एक ठन अइसे कोकलेन छाप ऊपर धार चघथे मेछा, एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही टक ले खड़े हो दी, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी देखे रहय गा, हे नी, पति कइसे हे तेला। माता पिता जोड़ दे, ओकरे संग जीवन ल बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी घलोक नी देखे हे पार्वती ला, न पार्वती शिव जी ल नी देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर कोई नी रहय, तेकर गांव के ददा भइया बन जाथे गा माता पिता। एक झन टूरा रहय गा, बड़ सुंदर, दई ददा मर गे रहय गा। गांव कथे, गांव मन मुरहा पोटास रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन की, हे नी, अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन रहय तोतरा। तोतरा हे वो। 4 साल हो गे ददा, जिहां जा तोतरा दे, कैंसिल हो जाए, हमन नी जान तोतरा मोतरा बर कही। हे नी, वो टोटरा टूरा अउ किहिस गा सियान मन ला, ये धावा तलोन बबा कथे नी जान, हमर जबान ला काटत दो कहा, झन गोठिया कबे तोतराई देथा, बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहते। ए दारी नी दोथियाव गा किसे, आखिरी बार हे। अब ए दारी कहीं कैंसिल होइस, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन की। अब गिन एक जगह का मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पानी दिस पांव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ उसने सुनिस तहान तो लड़की के ददा, बेटी जा चाय नाश्ता बनाबे किहिस, लड़की चल दिस। ए टूरा ल झन गोठियाबे कहे रहा। अउ लड़की के ददा टूरा ल पूछिस गा, का नाव हे बेटा तोर नाव? कथे वो नी गोठियाइस। तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? नी गोठियाइस गा। अउ नी गोठियाइस तहान लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा ओंदा हे का ददा? नी गोठियाय। कोंदा हे का किहिस त एक झन सियान रहय ते कथे, कोंदा ओंदा नी होय गा। त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। के बाबा, आज मंगलवार हे, उपास रथे, हे नी, ओतकी जुवार नाश्ता धर के आत रहे छोकरी गा, सेव, केरा, अंगूर। अब वो का कहत, आज मंगलवार हे बाबा, ये उपास रथे, न गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओ टूरा कथे, हद तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत हे। सब झन नाश्ता ल झोंक लिन, टूरा ल नी दिन गा। त कतका जुवार खाही कथे, सांझ के आरती करही त। ओ टूरा कथे, दिन ल बुड़न दे त दमोरहूं किहिस वो। सांझ होइस तब तो झोंकई ददा यहाँ भा, भठेला सटक जाय के। सियान मन कथे, कइसे करी, खान देना ते तो रोके हस किहिस। त जवनहा खवई कबे अउ सियनहा के, हाँ, छेल दिस गा टूरा। ओला झन गोठियाबे कहे रहय गा। अउ लड़की पोरसोना धर के निकलिस रसोई कुरिया डहर ला। अउ जइसे रसोई निकलिस हे, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट, अउ गरगर गरगर अइसे टूरा ल झन गोठियाबे कहे रहय। अउ वो छुछंदर गरगर गरगर आत हे, पतरी वतरी ल नहक मुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही वो। वो टूरा उठ गे ददा, तुतु, तुतु किहिस वो। अउ तुतु किहिस त वो भात पोरसत रहय ते कथे, तुतु नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन कथे, भगवान, हे नी, ये तुतु कहाय, वो मुतवा कहाय, सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन वो मन। ये कार गोठियाइस वो यार कथे, त एक झन सियान कथे, अच्छा करिस गोठियाइस ते। नी सुनत हे, तुतु कथे त मुतवा कथे ते। इसने जी कथे, हव, ये टूरा घलोक तोतरा हे, टूरी घलोक तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तूतू कहाय, मुतवा कहाय। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उनका काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उनका काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उनका काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उनका काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव हे सुंदर। शंकर जी बरात जाए बर तैयारी होत हे, ओतकी जुवार देवता मन सब पहुंचे लग गे दादा। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। होई सगुन मंगल सुभद हो राम, रामा सिया रामा। होई सगुन मंगल सुभद हो राम, रामा सिया रामा। करही अप्सरा गान हो रामा, रामा सिया रामा। करही अप्सरा गान हो रामा, रामा सिया रामा। गान हो रामा, रामा सिया रामा। करही अप्सरा गान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन पहुंचे लग गे। अब आके देखिन शिव जी के नहीं त सिंगार विचित्र हे दादा, भभूति रमाय हे, गला म सांप, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा म गंगा, जटा मुकुट, अहि मौर संवारा, अब मुंड के माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखिस हे देवता मन कहे लगे, अरे हमन अतक सुंदर पहिरे हन जी, अब ये शिव जी ल देखथन ते जकहा बूता बरोबर, अइसने कोनो दूल्हा रही? ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी कथे, का होगे? देख ना महाराज, हमन शिव जी के बरात जाबो कहत हन, अउ ये दूल्हा ल देख ले कइसे दिखथे। कहे लगे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, जकहा बूता हे ते कहि दिस। तुमन बने पहिरे हो, ते अलग रहो जी, छोड़ दे ओला। अउ छोड़ो कि तब तो शिव जी कथे, हव भैया, हमन जकहा बूता हन, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर लइक ला हम बलाबो जी, तब तो भृंगी टेरे लग गे ओहा, हे नी? अजी भृंगी टेरे, सकल गन टेरे, रामा सिया रामा। रामा सिया रामा। अति प्रिय वचन सुनत प्रिय केरे, रामा सिया रामा। भृंगी ला शिव जी कहे लगे, भृंगी कथे, काय? जतका भूत परेत हे ते सब ल सकेल के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बरात जाही। तब तो भृंगी चले लग गे, जाके कहे लगे, चलो भैया, हे नी, भूत परेत मन सब शिव जी के बरात जाना हे। तब तो भूत परेत मन अपन लइक बाजा धरिन, चलो रे शंकर जी के बरात जाबो। मइनसे मुड़ी तबला काठा, टाड़ा नांग टिड़ी निंग, अलग अलग स्वर। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस, टूट जाही त देखे जाही, अउ लान लेबो। हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा चिकारा, हाथ हथौरी अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बने हे। चें को रे को रे, अउ टूट जाही त कथे, बरात जाबो त नीचे कोड़बो, सब काम तो मसान गड्ढा। कइसे? चलो किहिन गा, चले लग गे बराती भूत परेत मन। तब, हे नी, भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू। अब एती बरात जात हन त कई झन अइसे करे। उसने थेभे बर होत हो कथा। कतका जुवार उठतेन दई, हाँ, पिरात हे। सब ला ताली बजाना हे। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के। एला बजाओ ना, मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। हे नी? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। इहाँ जयंती होथे नी घासीदास के, कइसे? ओमे देखहू कइसे नाचत हे, वहाँ चार झन खड़े हो जाथे। पथरा के देवता हाल नहीं डोले वो, नहीं डोले। पथरा के देवता हाल नहीं डोले वो, हाल नहीं डोले। पथरा के देवता हाल। वाह, उसन नहीं। तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कइसे फट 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 कर। बने ताली बजाना, देखे नहीं जयंती में, वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। कइसे अभी कोनो थोरे खड़े होहे बाबा तोर ऊपर, कम से कम हाथ ल त बने टांग, सब ला ताली बजाना हे। हाले नहीं डोले, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले। बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे। बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, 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 सूरज ला मोहे। बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर शिव जी के बराती पहुंचे लगे भूत प्रेत मा। शिव जी देखिस ना, तब कहे लगे, "आओ, आओ, आओ, हमन ला भुला गे रे महाराज।" कथे, "तुमन ला कइसे भुलाहूं जी, तुम्हारा अध्यक्ष हूं मैं हा," किहिस। प्रेतराज, भूत प्रेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देख डारिन देवता मन, कथे, "ए बाबा, अगर ये मन बरात जाही तब दुनिया में बेइज्जती हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने मन बरात लेगबो जी, त कइसे करन? नारद ल कहे लगे, "ए नारद, कइसे? जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवता रे, मन घर में रही, बरात हमन जाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन बरात जाबो, ये मन आहे ते मन घर में रही। नारद पहुंच गे गा, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ नारद, आओ, कइसे आए?" कहे लगे, "विष्णु जी के संदेश हे महाराज।" कइसे? "भले भूत प्रेत ल नेवता नेवत डारे, ये मन इहिचे रही, हमन जाबो बरात।" काबर जी? ऐ नहीं भाई, मन ल नहीं लेगन भाई, उहां बेइज्जती करे बर। जइसे नहीं तइसे, कहो मुखहीन विपुल मुख काहू। काकरो मुंह नहीं हे, काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नहीं हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नहीं हे, काकरो गोड़ेच गोड़, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मर के डारिस। कई किसम के भूत प्रेत। एमन ला लेके कइसे करबो? हाड़ा गोड़ा शरीर ला रोहे। एमन ला नहीं लेगन भाई। अइसे किहिस तब तो भूत प्रेत मन कथे, "हमन ला बरात नहीं लेगे त काबर नेवते हे यार? हमन अपन घर में रहे रहतेन," कहा। शिव जी कथे, "तुमन चुपे रहा, मैं कहत हंव का? मैं बलाए हंव, तुमन चुपे रहा भाई।" भूत प्रेत मन चुपे हो गे। नारद ल कथे, "नारद, त ये मन चल दिही बराती त बेइज्जती हो जाही। वो बड़े घर के बेटी त अब इकर जात से बेइज्जती हो जात हे, त एक काम करो न भाई, ये बिहाव ल कैंसिल कर देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहाव ल कैंसिल कर देव। हाँ, अइसे किहिस गा। देवता मन कथे, "बाबा, ये शादी नहीं होही त नारी नहीं आए, नारी नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, तब कइसे?" ले लेगबो कहि, कहि देव भई, त हमन अघवा के जाबो कहि कहाव। अइसे किहिन गा। फेर आगे नारद हा, हर हर महादेव। ओ भूत परेत मन कथे, फेर आथे यार एंटीना वाला हा किसे। कोन जनी का कहिथे। का होगे नारद? कथे, ले लेगबो कहाथे महाराज, लेकिन देवता मन हमन अघवा के जाबो कहाथे। त संघरा नी जाव जी? नहीं, अघवा के जाबो कहाथे। त मतभेद तो करत हो, एक काम करो, तुमन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते हा? कथे, मैं इंकरे मन सन हूँ। त बराती कोन ला कथे? जे दुल्हा हा रथे तेला बराती कथे। ओ पार अघवा के जात रबे नहीं, कुकुर नहीं पूछे तोला। दुल्हा आइच नहीं हे, कहाँ के बराती? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी कहाथे, हम भूत परेत सन जाबो, तुमन अघवा के जाव। अइसे कहि दिस गा। आके बताइस, कथे, ले जाय ल कहाथे महाराज। त कामे जाही? कथे, नादिया बइला। वो तो पोहा जाही बई हर रेंगत ले। त फेर भेजिन नारद ला, ए नारद जा, विष्णु जी कथे, मोर गरुड़ में बइठही जा। शिव जी ल कबे मोर गरुड़ में बइठ के आही। काबर? गरुड़ में बइठही तहन गरुड़ उड़ही, अउ उड़ही त भूत परेत छूट जाही, शंकर जी अघवा जाही, हमर सन मिल जाही कहाथे। ओमन दिमाग लगाय। फेर अइस ओकर करा, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, कइसे आत? कथे, बरात जाबे महाराज? हव। त कामे जाबे? नादिया बइला में? नहीं, विष्णु जी के वाहन में जाबे, गरुड़ में। घुसिया गे नंदी गा। आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जाही दूसरा के ऊपर चघही। शिव जी कथे, ते का रोथस रे, चुपे नहीं रहा? चुप, मैं कहाथों। सिट ले होगे गा नंदी हा। का कहाथस नारद? अइसे कथे, नहीं महाराज, विष्णु जी के वाहन में तोला बइठ के जाना हे। कामे? गरुड़ में। तब तो कहे लगे, तुंहर देवता मन कर दिमाग हे कि नहीं हे जी? कइसे? सांप अउ गरुड़ के पटथे, अउ मोर कर सांपे सांप हे। गला म सांप, घुटवा म सांप, ए बागंबर कसा हे तहूँ सांप हे, अउ गरुड़ आके बइठही त ए बागंबर के सांप ह भाग जाही, त ए बागंबर ल धर रहू तुमन देवता। नहीं, में बटन नहीं हे, नाड़ा नहीं हे दादा, वो सांप ह कसा हे। कइसे? नी बने त कथे, नी बने, वो गरुड़ में तुमन बइठो, जाव, हम नादिया बइला म आबो। देवता मन के एक ठन बूत काम नी करत हे गा। का करे, देवता मन अघवाय लग गे बराती। शिव जी नादिया बइला म बइठिस ना, बरात जाय बर, त उल्टा बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी के मुंह ओती हे, त एकर मुंह एती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, महाराज, आन दिन तो अइसे बइठत नंदी डहर मुंह करके, आज ओकर पीछू डहर मुंह करे हे, काबर बइठे हे? कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों नंदी म ना, त दुनिया ल देखे बर बइठों। कइसे? कइसे? दुनिया ल देखे बर मैं बइठों। आज बइठत हों नी, ते ससुरार जाय बर बइठत, त हमला ससुरार ल नी देखना हे दादा, हमर घर दुवार ल देखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के संदेश हे, शादी चाहे करोड़पति घर करो, बेटी करोड़पति घर लेना, लेकिन ओकर चीज में तो लालच नहीं होना चाहिए। शिव जी के संदेश हे। शिव जी एकरे सेती वो बइला म उल्टा बइठ गे। वो मुड़ी डहर मुंह नी करिस, पूछी डहर मुंह करे। हम बरात घलोक जात हन, त हम हमर घर दुवार ल देखत जाबो, हे नी? अउ ए डहर सुध लगे रहय, तब वो दुल्हिन ल धर के आबो। आजकल बरात जाथे ते उही डहर मुंह करके जाथे, हे नी? हाँ, बड़े घरे टिकानी का नहीं कथे, हव, ओमे चपकही तोला मारही रोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ लालच रथे ती मन तो फंसथे, बेटी ल कहीं दुख होथे त हम दहेज के नाम से रिपोर्ट कर देथे। अभी हो हे, अभी चलत हे सब न्यूज मन में गा। वो चपरासी ते पढ़ा के ओला एसडीएम बना दिस गा, वो लड़की ला एसडीएम। अउ एसडीएम बनाइस तहन वो छोकरी हा कथे साहब सन भाग गे कथे। अब ये बेचारा हा भोगत हे अभी, अब एकरे बर केस कर दे हे। अउ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे अइसे घलोक नारी हे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।